राम राम सा, मैं आपने अबे धर्मराज री कथा सुणाऊं, देखो आप सुणो सा। पहला सतयुग रे मायने एक नगरी ही, जिरे मायने एक राजा राज करता। राजा राज करता, राजा री एक बेटी ही। जण राजा कांई के रोजीना ही उठे, बेटी एन बाप और माँ बिरम मुहूर्त में उठे 4 बजिया। उठ नहाय धोय एर 5:15, 5 बजे जेड़े धर्मराज रे द्वारे जावे। भगवान रे परसन होयोड़ा हा, जिको भगवान प्रार्थना करे, या देव भगतां रे वास्ते भगवान विमाण उतारे, विमाण में बैठ तीनों ही जावे। जण बेटी तो कांई करे, रस्ता रे मायने राई बाई पोपा बाई रो स्थान आवे, जठे ढब जावे, जो बेणो नेम रेवे, रोजीना भगवान रे बठे कथा करे, पूजा करे, एन दर्शन करे। बे दोनों धणी लुगाई राजा राणी जावे भगवान रे दरीखाने, धर्मराज रे दरीखाने, बठे भगवान रे आरधा करे, प्रार्थना करे, एर भगवान रे पूजा करे बठे, एर पाछा दोई जणा आ जावे। रस्ता रे मायने आवता बेटी ने हाथे लियावे विमान में। यूं करता खासा वर्ष बीत गा। खासा वर्ष बीत्या जणे एक दिन धर्मराज जी महाराज कह्यो, कह्यो राजा, यूं भले ही तो किता ही पीढ़ियां ताई आवे नी, तो अठे पछे आवेला जण कीं मिलेला कोनी आगे। इतो तो धर्म करे, पुण्य करे, भगवान रा भजन करे, पण नहीं तो थने अठे भगवान रा आगे रा दान पुण्य करियोड़ो मिलेला, एर कुछ भी नहीं मिलेला। तो अब यूं कर तू भगवान री धर्मराज री कथा हुणबो कर बठे। तू हुणी, जण प्रजा ने हुणा। प्रजा है जिका थारे पुत्र समान हगळी प्रजा है। प्रजा कमाई कमाई राजा थने देवे, तो प्रजा खर्च कठूं करे? तो जित्ती प्रजा कथा हुणे, जका ने वो दान पुण्य हेवे, मैं बताऊं जितो, वो दान पुण्य थारे कनूं दे दे। एन हगळी प्रजा ने कथा हुणा, हेर तू कथा हुण, हेर भगवान रे नाम में दान पुण्य कर। वाह भाई, राजा आया जो धर्मराज जी परवाना दिया तेरा कि भाई आ कथा है जिको एने हगळी जनता ने सुणावणी है। और इण प्रकार को दान देवणो है। जे दान रो राजा ने नेम बतायो। आगे सतयुग री बातां ही भाई, हेर तो अबे रिया, आगे हर चीज मणाबंदी होती। तो सब जीवां ने कथा सुणावे, मोती रा आखा वेता आगे। मोती रा आखा लेणा कथा हुणे जणे। आंगणो शुद्ध करणो, थाळे रे मायने भगवान के नाम में मोड़े बांध बांध गुळी डलिया, धर्मराज री, चित्रगुप्त जी री, द्वारपाल, जमराज जी, जमरा दूत, राई बाई, पोपा बाई, गणेश जी महाराज बे मोड़िया बांध बांध में गुळी डलिया बणाई, देवता री मेलणी, बेणी पूजा करणी रोजीना ही। वाह, राई, तिल, चावल, कुंकुम, मोळी, गुड़, सब एन भगवान रे चाढ़णा रोजीना। रोजीना चाढ़, एर पछे कथा हुणनी। पछे कथा रे मां हुण्या रे पछे उजूणो करणो। तो उजूणा रे मायने धर्मराज रो नेम बतायो कि भाई 13 मण तो धान देणो, बांस री छबड़ी देणी, धोळो कपड़ो बिछाणो, एर मायने भगवान के नाम रे मायने, छबड़ी रे मायने ये तो मोती, ये ज्वार, सतयुग में मोती, अपन कलयुग री बात बताई आगे री, ज्वार ये चावल है, सफेद कपड़ो बिछा घालणा मायने, छतरी डोर लोटा देणा, आगे लालटेणां चिरागां वेती, चानणा माथे अबे बैटरियां देवे, जका देणा, मखमल गीदड़ा तकिया देणा, सुंदर बणी सया देणी। भाई कलयुग आए जण पइया दे, दरी ओढ़णो तो दे। बस सतयुग री बातां हगळी बताई, पाटी बरतो देणो, धर्मराज चित्रगुप्त जी रे हाथ में तो रेवे बेई खातो। धर्मराज रे हाथ रे मायने रेवे पाटी बरतो, जोड़ बाकी करणा है धर्म रो। तो वे चीजां हगळी बेने बताई। छतरियां, डोर, लोटा, कुंडा, बाल्टियां, कड़ावलिया, अड़ावलिया, जो अटर बटर वे हगळी बे हेंग बताया। ओ गण कण दान करा जाए। राजा दान करा, राणी एक दिन कियो, राजा साहब, एनो तो हगळी नगरी रो दान कर दियो, अने हगळी नगरी उजूणो कर लियो। अब आपां ही तो कथा हुणी हां, जो आपां ही तो दान देवो, अर आपां ही तो उजूणो करो पछे। कि गेली है लुगाई री जात। अब प्रजा करियो, जिको पुण्य आपां ही तो दियो है ने, जणे करियो पछे, वो अपणे ज है। जणे कियो राजा साहब कि आपां मायत हां टाबरां का, जणे घर में टाबरां ने आपां देवां जणे आगे टाबर करी। तो प्रजा तो हगळी अपणे टाबरां ने देवे है, कमाई कमाई आपां ने देवे है। जण आपां प्रजा ने दियो हां, अब आपां करां तो आपां ने पुण्य हुई। के राणी गेली। वाह भाई, राजा कोई बात ने मानी कोनी। एक दिन हुयो के कांकड़बन रे मायने घूमण ने गया, बेटी हाथे ही, बेटी हाथे ही। अब राजा रास्ता में गया, प्रजा ने हेंगा ने ऊभी डाबर कियो, देखो भाई, के कोई कीड़े री नाल बेती रेवे तो डाकर बेईजो, कीड़े ने दखल मत देईजो। जे रोकड़ा माथे कई जानवर है, फल फ्रूट खाओ, कई करो, बिने ही उड़ाईजो मत। सही सही बेईजो भाई रे, कोई ने संताईजो मत। वा हगळा कहणो मान लियो, कीड़ी आवे तो डाकर निकले, कोई जीवां ने नहीं संतावे। पण आगे गया तो हेंग नेरा नेरा अठी अठी बन रे मायने फिरे, कोई एक जगह थोड़ी फिरे। के वा एक उदई रो ढिगलो, बेवलो, उदई रो। अब उदई रो बेवलो है जिके ने भाई म्हारे तो हुण्योड़ी है जिको बात बताऊं, इतने में जे गलती हुवे तो फोन में तो आप पाछो उत्तर देईजो, तो मने ध्यान पड़े। तो बिण मायने कथा में आयोड़ी है, म्हाणी कथा रे मायने तो के वे जद ताई राजा गोरखनाथ जी महाराज हाल गुरु जीवता, जिते तो राजा भरतरी बिण सेवा रे मायने हा। गोरखनाथ जी महाराज गुरु निटगा। जणे राजा भरतरी एकांत रे मायने कांकड़ रे मायने बैठगा। एकांत कांकड़ रे मायने रूंखड़ा रे ओटे बैठगा, एन आवाज लगाई, आछे आछे के कोई जानवर हो भाई, जिको म्हारी रक्षा करजो, हाड मांस सगळो खा जाईजो, पण म्हारा दो आंख्यां है, बे कोई मती खाईजो। बे मने जद कदी भगवान मिलेला, जण मैं दर्शन केणूं करूं ना आंख्यां बिना, जो बे दो नैण म्हारा राख दीजो। वाह भाई, अब बैठगा राजा भरतरी बेवलो बणगो, चारूं मेर उदई होगी, कानड़ा में चारूं मेर आंख्यां में हीरा पळके ज्यूं पळके, उदई रा बेवला रे मायने। बा बेटी हमजी कोनी। कने जी कोई देसी बावड़ियो हो, जका री दो हूळां तोड़ी। आगे सतयुग में केवे हूळां हवा बेंत री एक हूळ वेती, देसी बावड़े री। बस भालो रेवे दोनों हीरुकी रे यूं। जे बस दोनों हूळां तोड़ दो, इन हेजी यूं कसो वाले जको आंख्यां फूट गई। खून पड़ण ढूको। बठनूं मेरे संतां री आंख्यां फूटी, एर अठनूं सब रा पैसा बंद वेगा। पूरी प्रजा रा। अब हाय त्राय, हाय त्राय करे, पेट फाटे। अब केवे, हे भगवान, अब काई करां? हगळा राजा ने पुकार करी, राजा साहब, राजा साहब, म्हारो तो पेट फूट जाई के, म्हाणा हेंगा रा पैसा बंद वेगा। कियो आ काई बात हुई, जण थे जरूर कीं न कीं पाप करियो भाई, संताया कोई जीवां ने। के नहीं राजा साहब, आप कहो जिरी आण काढूं। बेटी लज्जित होयोड़ी, नीची घांटी करियोड़ी। कियो बेटी, तू ही कोई पाप करियो तो बताई दे। कियो पिताजी, पाप मैं तो जाण के नी करियो, पण एक धूड़ा रो ढिगलो हो, जिका मायने मैं हूळां घाली दो, जिको खून पड़ियो। के राजा चेतियो रे, जण कोई ऋषि महाराज बैठा तपस्या करने, जिका उदई रो बेवलो वेगो, एन भगवान नूं मिलण वास्ते वे दो आंख्यां वरदान में लीवी है। कियो ए बेटी जुल्म करिया है, कठे कुठे। आगे देखे तो हगे ही धूड़ो ढक्योड़ो पूतलो। जण बिण मायने भगवान तो आत्मा घाली, ए बस समाधि टूट गई हुई। कियो बापजी, आप दुरासी मती देजो कीं, म्हारे पुत्र संतान ही कोनी, एक बेटी ज है, अपराध क्षमा कर दो। जण आत्मा बोली, अपराध क्षमा कीकर कर दूं? के मैं बैठो तपस्या रे मायने, जण सब जानवरां ने केर बैठो के भाई म्हारा सब है जिको खा जाईजो, पण दो आंख्यां है नी म्हारी, ए दो आंख्यां मती खाईजो। क्योंकि जद कदी मने भगवान मिलेला, जब मैं दर्शन केणूं करूं ना भगवान री आंख्यां बिना, तो भगवान रा दर्शन कीकर वेला? इण वास्ते दो आंख्यां ही नी, ए थारी बेटी फोड़ काढी। जण इणो बतो तो अब अपराध काई है? कियो बाबजी, म्हारे राजधानी में पधारो, एर आपरी सेवा करां। बिण धूड़ा ने झटक, एन घड़ो भर नीर मंगायो, एक बाबा ने स्नान करायो, एन कियो महाराज, म्हारे राजधानी में पधारो, आपरी सेवा करां। कियो रे भाई मूर्ख, अब म्हारी तो समाधि टूट गई, अब नहीं तो म्हारो भक्ति वेवे, और नहीं मने भगवान मिले। अब इणो बतो अपराध मैं काई कर सकूं? मैं थारी राजधानी में हालूं, तो म्हारो सेवा वे न कोई भक्ति वे अबे। नहीं मारूं। अब दीसे आंख्यां ही जो कोई फोड़ काढी, तो मैं तो थारी राजधानी में नी हालूं, जिरो पाप जिरो उतरी। कियो बावजी, जण म्हारी बेटी करियो पाप तो। अब इन अठे कांकड़ रे मायने। के भाई मैं कद कहूं थारी बेटी ने राख जा। थे थारे जाओ, मैं तो म्हारे बैठो हूँ। ज्यूं म्हारे अब भगवान करी ज्यूं रे के। जण भाई राजा नांव वीरे फूलवंती हो, बेटी रो। जण वीं फूलवंती ने भी महाराज कने राखन गया राजा हेठी छाती करन कि हे फूलवंती, अब जागृत हैगी आत्मा, अब आत्मा जागृत हैगी, तेरी सेवा करजे, इने नवाईजे, धोवाईजे, जल पानी पाईजे, फल फ्रूट खवारजे। अब मेरी आत्मा जागृत हैगी है, रात दिन रक्षा करजे, नितर अब इने कोई जानवर ले जावेला, जानवर खा जावेला, क्यों इतना दिन तो रेत में ही आत्मा, पण अब आत्मा जागृत हैगी है। अब ये बेटी ने बुलाए, इने राजा साहब तो रानी ने पाछा गया परा। भगवान ने लेके पाछा गया, बा सेवा करे। पण बा कांई के रोजीना ई जाती धर्मराज दवारे, पाछी आयर बा दान पुण्य कर, और पछे भोजन पानी जीमती। अब कठे ने जाईजे भगवान दरीखाने, ने तो दर्शन करने जाईजे, ने करने दान पुण्य। कियो जिण दिन पण रही, बिण दिन ही भोजन पानी मैं ही करूं, ने पानी पीऊं, कोई फल फूल खाऊं। 3 दिन बीत गा, 3 दिन बीत गा, जण भगवान आया भाई, पानी रो तो घड़ो लाया। भगवान रे बुद्धवंती ही, जको राम जी रे नाम रे मायने ले रही, रोटियां रो भातो। कियो भाई, थारे माता और पिता मेल्यो है। कियो माता पिता मेलो और कोई मेलो, मारो पण रही, जण भोजन पानी करूं। पहली मैं रोजीना रो दान पुण्य देती, पोपा बाई रे दरीखाने जाती, राई बाई रे दरीखाने जाती, पाछी आती, मैं भोजन पानी जिमाती, दान दक्षिणा देती, एर मैं कथा सुणती, एर पछे मैं भोजन करती। ये कथा तो मैं कठे सुण लूं, पण अब दान पानी अठूं कठूं देऊं, दान पुण्य मारे कने है ही कोनी। कठूं तो मैं दान पुण्य देऊं, किने मैं भोजन पानी जिमाऊं, एर कठूं मैं दान पुण्य लाऊं, एर नहीं मारूं भगवान रे दरीखाने जाईजे दर्शन करने, ओ नेम रे, जिण दिन मैं तो भोजन जीमूं। घणी भाई हाथा जोड़ी करी, कोनी जीमी वा तो। जण भगवान वीने कियो मांग ले, के मांगूं कांई, थाने दिखे मारी कांई रचना है, रचना दिखे थाने। जण एकदम भगवान धर्मराज जी महाराज दर्शन दिया, राई बाई पोपा बाई दर्शन दिया, कियो धिन धिन भाई थारी भक्ति ने, एन थारी शक्ति ने। जण बठे जोरदार सुंदर बिने 20 बरस जवान बणाई दियो। सुंदर मेल माळिया बणाई दिया। अबे लो थारो विवाण। रोजीना ई धर्मराज दवारे आओ, पोपा माई दवारे आओ, दर्शन करो, ओ दान पुण्य देवो। जण वो हागे ब्राह्मण ही वीरे, बठे दान पुण्य देवण आळी, लेवण आळी, बिने भगवान तो बठे लान प्रगट कर दी। प्रगट कर दी ने अब वा रोजीना रो दान पुण्य देवे, रोजीना कथा सुणे, रोजीना रो भगवान के नाम में पोपा बाई जावे दरीखाने, एर आप जी रे दर्शन कर, एर पाछी आ जावे। अब आप रोजीना धर्मराज री कथा हुणे, पोपा बाई री कथा हुणे, दोनों पति पत्नी जोड़े, एर दान पुण्य देवे। यूं करता एक दो बाल बच्चा ही वेगा। अबे पिताजी घमंड हो नी के भाई दान ने प्रजा देवे, वो दान अपनो ही है। आपां प्रजा ने देवां जण प्रजा दान देवे। के भाई कुण बेटा कुण बाप, करणी जाए आपो आप। प्रजा दान देवे तो प्रजा ने पुण्य वे भाई राजा, तू दान दे तो थने पुण्य वे भाई राजा। तो राजा तो रानी रे कहणे मान्यो कोनी। तो भगवान धर्मराज चमत्कार बतायो, ले भाई राजा जाणो तू राख ले थारो धन। जको धन मान है कटनी खराना बराना पड़गा, नौकर चाकरी छोड़ गया परा। अब खाने वास्ते राजा रानी रे भोजन पानी नहीं रियो। घोड़े चढ़ एर कियो दकाने हालां तो खरी। अपन फूलवंती एक महाराज री आंखें फोड़ने सो अपन इतो पाप लगो। अब आ फूलवंती कठे कठी हेक, नी हेक, कई अपराध अपनो धन माल हगळो ही गियो परो। निंगे तो करो, आगे आया तो बठे देखे, तो बठे तो कोई छानड़िया है, कोई बात है, ने कोई उठे फूलवंती है, मेल वाले में फूलवंती तो। जड़े बा राजा रानी गया, जड़े सुरता पड़ी, आगो दिख्या, अरे मारा बाप आवे है, मारा कहने कंवर सा आवे, मारी बाबू आवे। जणे फूलवंती पति ने कियो, टाबर अन फूलवंती उतरिया नीचा महलों, उतरन हामे गया, प्रणाम करिया। कियो राजकुंवर बाईसा, मैं आपने ओळख्या कोनी, आप कुण हो? कियो अरे कंवर सा, मैं थानी बेटी हूँ फूलवंती। के राजा आंख्यां काढ़न तीरा क्रोध तरवार काढ़ी। अरे फूलवंती, बी महाराज ने तो छोड़ दियो, जानवर खायगा, है फूलवंती तो नवो घर बसाई लियो, नवो पति बणाई लियो। जण म्हारे के राजधन हगळो गयो परो। के कियो, हे फूलवंती, महाराज री आंख्यां फोड़णा तो हेंग रा पैसा बंधेगा। जण तो नवो पति बणाई लियो दूजो, अर महाराज ने कोई जानवर खायगा, जिणा पाप म्हारो हगळो ही धन माल सब खराणा भराणा पड़गा। एक टेम जीमणे भोजन नहीं रियो। तरवार काढ़ी फूलवंती रे माथे। के भगवान री आकाशवाणी हुई धर्मराज री, हे राजा, तुम घमंडी तू है भाई। फूलवंती तो आपरो नेम निभायो, भोजन पाणी कोनी लियो, कथा हुणिया बिना, दान करिया बिना, पूजा करिया बिना। तू घमंड में हो कि मैं धर्म करूं जको म्हारो ही जय राज। कहूं नगरी धर्म करे, हगळी नगरी धर्म म्हारो ही करे। नगरी धर्म करे जका पुण्य मने ही देवे। पण नगरी रो तो कर्तव्य है कि कमार थने देवे, जण तू नगरी ने देवे, जण नगरी धर्म करे, थने बीरो धर्म कीकर होई? थारे हाथों करी तो जको थने होई। जण पछे राजा शांत विया, जण बठे ही राजा आपरे जी रे बेटी रो घर अन्न पाणी नहीं खावे, कांकड़ में फल फ्रूट खावे, अने 13 दिन कथा भी बेटी रे घरे हुणी, भगवान ने हाथ जोड़िया कि म्हारे पहले जेड़ो राजपाट पाछो हेगो, तो बाबजी मैं घरे जाई, अन आपरो नांव रो पूरो रो पूरो ठाट पाट उद्यापन करूं। जण भगवान धर्मराज जी महाराज 13 दिन कथा हुणी, जिते जिते पाछो घर में धन माल हेगो, पाछो बेर बेर नौकर चाकर आयगा। अब होता होता बठे राजा ने होता होता कांकड़ में आया, जण आगे बठे राजा साहब मिलिया, बाईसा मिलिया, कंवर साहब जवाई हंग मिलिया है, अन सुख शांति हूँ राजा साहब आशीर्वाद देन आपरे घरां गया है। अब ठाट पाट उद्यापन करियो है धर्मराज जी महाराज रो। अर पाछा खूब सारो धन माल ले, अन फूलवंती ने डायजा डूजी लेन पाछा फूलवंती कन आया है। एड़ी धर्मराज जी री माया है। तो भाई धर्मराज जी तो धर्मराज जी है, सब काया रो के उद्धार करण वालो धर्मराज जी है। जीव रे पाप पुण्य रे लेखो लेवण वाली धर्मराज जी है। तो इति श्री धर्मराज जी महाराज की कथा वर्णन आपरे अर्पण करिया। काणी के बापजी हो, भूल चूक है तो माफ करजो, अधूरी है तो पूरी करजो। आशावाड़ी, आशावाड़ी जिण बैठी कन्या कंवारी काई करे, धर्मराज जी महाराज, धर्मराज जी, चित्रगुप्त जी, पोपा बाई, राई बाई, आठों बार 15 तिथि, 12 महीना सती जती, शरीर री बाड़ी पूजा, अन्न होवे, धन होवे, लाछ होवे, लिछमी होवे, तिलोड़िया में तेल होवे, गिलोड़िया में घी होवे, सासू रा पुरसन होवे, गिद्दी रा बेसण होवे, साई रा दर्शन होवे, खोळा में कंवर होवे, समर समर झांझर होवे, ओढ़ण लिखणे चीर होवे, पीर सासरो अमर होवे। आशा बाळे ये संपूर्ण बातां आशा पूर्ण करजो और पीर सासरो अमर करजो। उठो बायां उठो, थाने देव बिना टूटो। जाडी रोटी गुळ री डळेरी, बिना ज पूरे मन की रळी, तप्या तप्या रो फळ वेजो, म्हाने कहाणी कथा करां जिका धर्म पुण्य रो फळ वेजो। राम राम सा, जको आज बार वे, कहाणी हुणो उण दिन बार वे नी, जकी बार रो कह देणो, कहाणी पूरी होवे जणे, तिथि वे, तिथि कह देणी, पखवाड़ो अंधारो वे, चानण वे, जको कह देणो, बापजी ने हाथ जोड़ लेणा। बेन पाछो भोग लगाई देणो गुड़ रो अन तिल रो। इति श्री राम राम सा।